तो मैं ये बात त्यार तार दूंगी। क्योंकि इब तक आपने ज्ञान सुना है, इतनी बैठे बैठे ज्ञान सुनो। तो कौन हो थम? बन गए सारे आत्मा। मौज होगी फिर तो। कुण कुण आत्मा बन गए, एक बार हाथ ठाइयो। सारे आत्मा। और जो हाथ नहीं ठांदे वे के हैं? वे और किमे तो नहीं समझे अपने आप ने। तो देखो, परमात्मा ने ज्ञान सुनाया आके ने। असल में जो भगवान ने ज्ञान सुनाया है ना, वो सिर्फ ज्ञान कोनी। ज्ञान कहने ते न्यू लागे है, जणु ठीक ठाक जिसका काम चल रहा है, ठीक ठाक जिसकी कमाई है, ठीक ठाक बालक हैं, सही है ना, जो लोग हैं, उन खातर एक फालतू का धंधा है ज्ञान सुनना सुनाना, इसा लागे। पर भगवान ने जो ज्ञान सुनाया है इब आके में, वो असल में सही मायने में देखा जा तो के है, एक जीवन जीण का तरीका है। इब जीवन जीण का तरीका तो थमने सारा ना आवे है, फिर भगवान ने या के सूझी, थमने आवे है जीवन जीना? जीना आवे है? कोनी आवे। माता जी न्यू कहें कोनी आवे। क्योंकि दो चीज होवे हैं, एक तो जिंदा रहना और एक जीना, ये दो बात है, एक कोनी। जीवे तो आदमी न्यू सोचे, डॉक्टर देखेगा, हाँ, नाड़ी भी ठीक ठाक चाले है, सांस भी ठीक ठाक चाले है, तो यू आदमी जीवे है। पर जीना किसने कहेंगे? जिस जीवन में हंसी हो। हंसना तो लोग भूलेंगे, क्योंकि सिर्फ रोआ पीटी रहेगी, लड़ी जा हैं, रोई जा हैं। खाना है, भूख लागे है, तो जहाँ तक कमाना मजबूरी है, खुशी की बात कोनी है। तो परमात्मा आया है जीवन जीना सिखाण। हम भूल गए थे, हम जिंदा लाश हो गए थे। आदमी चाले फिरे है, इसका मतलब यो कोनी कि उसने जीना आवे। उसने दो चार बालक पैदा कर लिए, इसका भी यो मतलब कोनी कि उसने जीना आवे। उसके घर में प्लाट हैं, प्रॉपर्टी है, इसका भी यो मतलब कोनी कि उसने जीना आवे। तो फिर जीना किसने कहेंगे? जब आप अपनी एक एक मिनट का, एक एक सेकंड का हिसाब राखो ने कि मन्ने सारा दिन में के कमाई करी। देखो, आपने दो चीज सीखी आज। पहला चित्र जो आपने सुना, उसमें दो चीज सुनी होंगी आपने, एक आत्मा और एक शरीर, दो है ना। उसमें ते आपने बताया आंधी है कि आप सारे आत्मा हो। चीज दो है, एक तो जो दिखे है, हाथ, पां, कान, नाक, ये सारी चीज दिखे हैं आपने, और एक जो दिखदी नहीं। जो दिखे है उसका नाम शरीर है, जो नहीं दिखदी उसका नाम आत्मा है। शरीर एक गाड़ी है और आत्मा एक ड्राइवर है। आत्मा करे है, शरीर एक माध्यम है जिसकी सहायता ते करे। तो ये दो चीज हुई। तो इसमें तो हम कुण हाँ? इसमें ते हम कुण हाँ? अरे बोलो भाई, आप सारे के हो? आत्मा हो। तो दो चीज होई, तो दोनों खातर काम करना चाहिए कि एक खातर? थारा दो बालक हो, तो एक की रोटी पोणी चाहिए कि दोयां की? दोनों की। सासू सुसरे दो हैं, तो एक की सेवा करनी चाहिए कि दोयां की? दोनों की। जब दो हैं तो दोनों खातर करना पड़ेगा। इब थारे धोरे भी दो चीज होगी, एक तो थाम खुद आत्मा हो, दूसरा थारा शरीर है। आत्मा खातर भी करना है, शरीर खातर भी करना है। इब मैं पूछूंगी, अब थाम किस खातर के करो हो? तड़के उठे, थाम चा बनाई, किस खातर बनाई? हम बाबा पींदा है ना, मन्ने बेरा बाबा खातर बनाई, उसका नाम लेके आप पी जाए सारी। नाम तो लेवा, हाँ बाबा। नाम लेवो ने, पर पी जाओ हो आप। तो बाबा खातर हम तो नहीं जाओ। हाँ, देखो हम कितना झूठ मूठ बको दे। हाँ, न्यू एक जब यो करा ना देवी की कढ़ाई, बोला देवी खातर करी है, देवी तै के कटोरी खुआई, एक चम्मच भी नहीं। बस उसने ही तो दिखा दिखा दी, अक या तेरे खातर बनाई है अर खा गए आप सारी। तो हमने तड़के चाय ते शुरू करया, किस खातर बनाई वा? शरीर खातर बनाई ना, शरीर खातर काम आओ। फेर हमने रोटी चढ़ाई, किम्मे बनाया चाहे, किस खातर है? फेर कुर्ते धोए, किस खातर है? फेर बुहारी काढ़ी घर, किस खातर है? शरीर खातर। बैठ झाड़ा और किमे करया, फ्रिज में सामान जचाया और खेत में गए, भैंस का काम करया, ये सारे किस खातर हैं? शरीर खातर। इब न्यू सोच के बताओ, तड़के उठण ते लेके ना रात ने सोण ताईं आत्मा खातर के करया? उस खातर भी कोई काम है इसा जो उस खातर करया हो, जो ही तोड़ के खाते में जांदा हो? एक भी नहीं करया। फिर या आच्छी बात होई कि माड़ी बात होई? हमने शुरू में ही कही थी, दो हैं तो दोयां खातर करना चाहिए। शरीर के तो लाग रहे हो जमा, उठदी ए रात ने सोण ताईं, और आत्मा जो कि मेन है, गाड़ी और ड्राइवर में तै, गाड़ी का ड्राइवर का दोनों का ध्यान रखना चाहिए कि निरी गाड़ी के लागे रहोगे, ड्राइवर मरो भूखा। या तो वाए हो रही है। आत्मा ड्राइवर है, उस खातर थम कुछ नहीं करते और लगातार उसने पेले राखो हो, क्योंकि काम कौन करे सारे? आत्मा करे, शरीर के माध्यम तै। तो जब थम उस खातर किम्मे नहीं करोगे, उस ताईं कोई खुराक नहीं देनी, उस ताईं कोई रेस्ट नहीं देना, उस ताईं कोई ताकत नहीं देनी। यो तो इसा हो गया, मोबाइल के गैल पड़ रहे हो, चलाई गए, चलाई गए, फिर डेड तो होएगा। चार्जिंग भी तो चाहिए। आत्मा बैटरी है, आत्मा एक बैटरी है, एक एनर्जी है, एक शक्ति है, जो इस सारे शरीर ने चलावे है। अर वा शक्ति, वा बैटरी थारी डेड हो ली। क्यों हो ली? थमने खुद ही बताया, थमने उस खातर किमे करया नहीं। अर करया क्यों नहीं उस खातर? इसका भी कारण है, क्योंकि थमने बेरा ही कोनी के करना है। आत्मा खातर करां के? बस शरीर रोटी खांदा हो, आत्मा गाजर पाक खांदी हो तो ले उस खातर भी बना दे थोड़ा, लेकिन आत्मा तो कोनी खांदी। इस दुनिया की सारी की सारी चीज जो दिखे हैं, वह तो शरीर के काम आने की चीज है, क्योंकि यो सारी दुनिया के है, यो तो शरीर है का है सारा खेल इस दुनिया में। तीन लोक का चित्र समझा होगा ना इब? नीचे का लोक सारा का सारा किसका पसारा है? पांच तत्वां का। शरीर भी क्यां तै बना? पांच तत्वां का। आपके घर में, खेत में, दुकान में जितनी भी चीज है, जितनी आप देख सको हो आंख्यां ते, जितनी भी आप सुन सको हो, देख सको हो, छू सको हो, वो सारी की सारी चीज पांच तत्वां ते बनी हुई। आत्मा इसते ऊपर की चीज है। तो आत्मा जब दिखदी नहीं, तो उस खातर खाणा भी इसा चाहिएगा जो दिखे कोनी, भीतर की ये चीज है। इब जिस तरह अगर अंदर कोई प्रॉब्लम है, तो उसने खत्म करण खातर भी अंदर ए कोई चीज भेजनी पड़ेगी। कई बार डॉक्टर के कहे हैं, तेरे भीतर बुखार है, तो फिर गोली भीतर देनी पड़ेगी ना, ताकि वो बुखार ने खत्म करे। इब मान लो किसी के पेट में कैंसर हो गया, वो कैंसर फूकना है, तो थारी चूल्हा आली आग ते के फूके है वो? के करना पड़ेगा उस खातर? उस खातर भीतर आग भेजनी पड़ेगी जो उसने भीतर ते जला दे, जिसका नाम कीमो कहे हैं डॉक्टरां की भाषा में। बात समझ में आई? जड़े जो चीज है उस खातर समाधान भी उसा ही करना पड़ेगा। तो आत्मा दिखदी नहीं, तो उसकी एनर्जी, उसकी शक्ति, उसकी चार्जिंग वा कित तै आवेगी? उसका कड़े ते ल्यावां? तो उसका बताया परमात्मा ने इस धरती पै आके, जो तीसरे चित्र में थमने समझा कि परमात्मा का परिचय के है और वो काम के करे। थम सारे के सारे आत्मा जो बिल्कुल खोखली, बिल्कुल खाली हो, इब परमात्मा आया है, वो है सुपर एनर्जी, वो ताकत देगा आत्मा ने। सारी की सारी आत्मा उसने ताकत मिलेगी। भगवान आया है धरती पे और वो न्यू कहवे है, इब मेरे तै कनेक्शन जोड़ो, मैं फुल चार्ज कर दूंगा थारी आत्मा ने। उसका तरीका के है? उस खातर भगवान आके ने कुछ एक चीज सुणावे है। जिस तरह परमात्मा याद करणा है। आपका नाम क्या है? आपने मैं पहली बार देखी हूँ। इससे पहले आप मन्ने याद कर सको थे? कोनी याद कर सको थे, क्योंकि इससे पहले इन्हें मेरे बारे में बेरा ही ना था। याद क्यूकर करेंगे? लोग के कहवें हैं दुनिया में, अक हम सारे भगवान ने याद करां हां। भाई, के याद करो हो? भगवान के बारे में बेरा तो कोनी। जब एक आदमी के बारे में नहीं बेरा, हम उसने नहीं याद कर सकते, तो परमात्मा ने क्यूकर याद कर सकां हां? याद करणा के हो है? आप अपने पापा ने याद करो, आप अपनी मम्मी ने याद करो, तो क्यूकर याद करोगे? उनकी बातें तो याद आवेंगी। मेरी मम्मी न्यू कह्या करदी, इस बात पे मेरे पापा न्यू कह्या करें, या ए चीज तो कहंदे होंगे। उनकी बात याद आणा मतलब उन्हें याद करणा। तो परमात्मा की बात याद करणा, वो है परमात्मा ने याद करणा। कि परमात्मा के बारे में बेरा ही नहीं, के बात बताई उसने, वो किसा है, उसका नाम के है। आज तो आपने बेरा पट गया, भगवान का नाम के है? शिव। और परमात्मा का रूप के है? ज्योति बिंदु। जिसे थाम हो उसा ए थारा बाप है। वो कह्या करें ना, बलियारी सै के पास ही जे जा। तो ये आदमी है, बच्चा है आदमी का, तो उसका बाप भी आदमी होगा। तो न्यूए हम आत्मा हां, तो म्हारा बाप भी परमात्मा है, आत्मा है वो भी, बस परम लाग रहा है उसके, क्योंकि वो म्हारे सारां ते फालतू ताकत है, फालतू गुण है, फालतू ज्ञान है, फालतू शक्ति है, इन सारी चीजां का वो सागर है, म्हारा बाप है। तो परमात्मा ने ईब आके बताया कि मेरा परिचय हो गया, ईब मन्ने याद करो। मन्ने जितना जितना याद करोगे, उतना थारी बैटरी फुल होंदी चली जाए। यूं काम करना। तो इस खातर करना के पड़ेगा थामने? रोज परमात्मा की 1 घंटा सुननी पड़ेगी। यूं काम करना पड़ेगा। रोज नहीं सुनोगे तो फिर भूल जाओगे। मान लो आज थामने 1 घंटा, 2 घंटा ये चीज सुनी है, तड़के ते ही थारे ये चीज याद रहेंगी, सारी तो नहीं, इनमें तो कुछ एक चीज याद रहेंगी। फिर तड़के फिर आके सुनोगे तो फिर रिवाइज हो जाएगी, फिर पक्का हो जाएगा। परसों फिर सुनोगे तो फिर और पक्का हो जाएगा। तो न्यू अगर एक दिन सुन के छोड़ द्यां तो फिर हम भूल जावांगे, वा चार्जिंग फिर खत्म हो जाएगी। या 24 घंटा में 1 घंटा आप खातर सुनना जरूरी है। इससे फायदा क्या होगा? रोज जो सुनोगे, थामने जितनी भी दिक्कत है घर में, उसका समाधान मिलेगा। थाम न्यू सोच लो, इब जुकर थाम बीमार हो रहे हो, डॉक्टर के कहेगा, ले या दवाई ले जा और 3 दिन में फिर दिखा जाइए। फिर वो देखेगा ना दवाई का असर के होया। तो यो जो परमात्मा का ज्ञान हम रोज सुणां हां, यो एक तरह ते यूं समझ लो दवाई आज ले ली, इससे फर्क पड़ेगा, तड़के फिर आके लेके जानी पड़ेगी। किसे किसे की घणी बीमारी हो तो डॉक्टर न्यू भी कह दे, तन्ने तो एडमिट होना पड़ेगा, आड़े राखूंगा, क्योंकि लगातार दवाई देगा फिर वो। तो थारे में तो किसे की घणी परेशानी होंगी तो हम एक बार की बजाय दो बार सुनन की कह देंगे। वो तो बीमारी देख के ना देखा जाएगा ना, किसकी कितनी बीमारी है। तो परमात्मा इस टाइम आके ने न्यू कह है, मैं सारां ने ठीक करण खातर आया। भगवान सारां ने ठीक कर देगा। थामने न्यू लगदा होगा, मैं तो कदे नहीं ठीक हो सकती, मेरी बीमारी तो किसे पे भी ठीक ना होवे, इसा ही लाग्या करे। सबने अपनी परेशानी इसी ए लागे हैं। वो एक आदमी था ना, एक गुरुजी धोरे चला गया, वो न्यू बोला, भाई जिसकी जितनी समस्या है ना, अपनी पोटली बांध के ले आइयो और मैं ले लूंगा उनकी सारी समस्या। उसने अपना बांधी पोटली और ले गया। वो न्यू बोला, गुरुजी, ये समस्या ले आया हूँ। न्यू बोला, भाई धर दे। उड़े घणी ए पोटली रखी थी और भी। न्यू बोला, एक बदला में तन्ने लेनी पड़ेगी, अपनी धर दे, और ये कितनी धरी इनमें ते एक ठा ले, बदला में तो लेनी पड़ेगी ना, कोई चीज दोगे तो कोई चीज लो भी। तो उसने देखा, एक छोटी ही पोटली धरी थी, उसने वा ठा ली भाज के और अपना आली धर दी। थोड़ी देर तो बैठा रहा और थोड़ी देर पाछा अपनी वा धर के ने और वा अपना आली ठा ली। उसने कही, भाई के दिक्कत हुई, ये तो तू ले आया था। न्यू बोला, महाराज जी, या दूसरी पोटली ठा तो ली, पर इसमें के राखी हो? मेरी समस्या ते भी बाहर लिकड़ आवे, फिर मैं उसका के करूंगा? मेरा यहाँ कम से कम मैं जानू तो हूँ। तो हरेक आदमी ने न्यू लागे है, जणु मेरी बहुत बाहर है, पर सारी ये समस्या इसी है कि जिसके जाड़ में दर्द हो रहा है, उसने न्यू लागेगा, जाड़ में दर्द बड़ा खतरनाक हो है। और जिस दिन पेट में हो जा रात नै, उस दिन न्यू लागेगा पेट का तो और भी भूंडा हो लागे, है ना? तो सारी समस्या खराब है और हम सारे समस्या में हाँ, लेकिन भगवान ने आके के गारंटी दी, हम निश्चिंत कर दिए। कहे, मैं आ गया ना, ये थारी सारी समस्या खत्म कर दूंगा। जचा है, जचा है? बड़ी तोली जचगी थारे तो। म्हारे इतनी तोली नहीं जची थी। म्हारे तो शक रहा था भीतर, अक बेरा नी कदे नै पीसे मांग ले तड़के। यो 7 दिन का कोर्स पूरा हो जागा, फिर कदे न्यू कह, माता जी, संदूक खोल के एक एक तीळ ले आइयो। ताम निश्चिंत हो जाओ। देखो, थारा कुसुम्बी में पहला तो एक रोज सुने हैं, उन पर पूछ लियो। किसे पे पीसे नहीं मांगे, किसे पे तीळ नहीं मांगी, किसे पे और किमे चीज नहीं मांगी, किमे कोन चाहिए हमने। फिर हम क्यां के धक्के खांदे हांडां? हम न्यू सोचो के भाई जाडा भी है, हम भी सो जांदे, कांबळ तो सै म्हारे भी। हम के सोचो, आड़े चाह पीण आए हैं, इतनी तो पी भी ना ली है। तो हम चाह पीण भी कोनी आए, और म्हारे घर में काम भी है, छोड़ के आ रहे हैं। आधा पड़ा पाओगा जो छोड़ के आए हाँ, कोई नहीं पाछे तै करणिया, जाके करणा है, चाहे रात के 10 बज जाइयो। थारे एक ही ढाल, किसे के डांगर हैं, किसे के छोटे बालक हैं, किसे के बीमार है कोई, किसे ने छोड़ के, हम सारे काम करणिये आदमी हाँ, जो थारे धोरे आए हाँ, और खुद ही करना पड़ेगा। तो ईब सोचो, और दिमाग में भी फर्क नहीं लगता होगा, हम ठीक ठाक जचां हाँ, लागते होंगे ठीक ठाक से। भगवान की बात बताने लाग रहे और दिमाग फर्क तो हो ही रहा है। जब भगवान की बताने लाग जावे ने, तो उसने न्यू कह दिया करे, यू पागल हो लिया। तो ईब ठीक ठाक आदमी और हम भी आए इसे कसूता जाडा में, और थाम भी नहीं पड़न दिए घरां, थाम भी आ जाओ, आ जाओ, हम भी इकट्ठे कर लिए, हम भी। तो फिर या कहानी के है भाई, क्यों नहीं पड़न देंदे हम, और खुद भी क्यों नहीं बैठते? क्योंकि भगवान ने न्यू कह राखी है, दुनिया का थोड़ा सा टाइम रह गया, खत्म होने वाली। और दुनिया खत्म होने ते पहले मैं आ रहा हूँ, या चीज सबने बता दो, क्योंकि मैं सबका बाप, थारा भी बाप। इब थारा बेरा थारे धोरे पहुंचाई बिना तो हम मर भी नहीं सकां थे। तो जां ते हम न्यू सोचां हाँ, इतने जीवां हाँ, इतने यू काम जितना करया जा अपना कर दे, क्योंकि शरीर का भरोसा तो किसे का भी कोनी। शरीर छूट जाए, मन माने सुणाणिये का छूट जाए, मन माने सुणनिये का छूट जाए, फिर कित टोवांगे थामने? आत्मा कड़े गई, बेरा कोन पाटे, शरीर छोड़े पाछे कित जावे। तो परमात्मा ने या ड्यूटी लगाई, और या ड्यूटी खुशी ते क्यों करां हाँ? थामने जितना सुणावां हाँ ने, म्हारी खुशी बढ़े। थारे में ते एक जना भी अगर खुश हो गया और उसकी समस्या खत्म होगी और वो न्यू कह देगा, न्याल होगे, थारा भला हो, या बहुत बड़ी बात नहीं? इससे दुआ कट्ठी होनी, और वह दुआ एक काम की चीज है जो गैल लेके चालांगे। किल्ले तो एक ही जगह, जे चार बध गए तो आड़े छोड़ के जाने पड़ेंगे। इसी उल्टी चीज के क्यों खोळे भरी? जब छोड़ के आड़े जाना है तो आधा ध्यान उस पे लगाओ जो गैल लेके जानी है, वह इकट्ठी करनी है। तो परमात्मा ने बताई कि कुसुम्बी में भी घणी ए रह रही हैं, उनने सारा ने कट्ठे करो और उनने सुना के आओ, अक उनका बाबू आ रहा है और ठीक कर देगा सारी चीजें। तो थम सारे मिलोगे? मिल रहे हैं। जो मिल रहे हैं वह नहीं बोलो, जो नहीं मिल रहे हैं वह। थम सारे सुनोगे? थम सारे सुनोगे? हमने सांस क्यां को नहीं आंदा? देखो, परमात्मा बाप है अपना सबका, एक सै, कई भी कोनी, भगवान एक है ना, और आवे भी एक बर है इस टाइम। कदे थम न्यू सोचो ये बालक बड्डे हो जाएंगे, हम ठाली हो जावांगे ने, फिर परमात्मा की सुन लेंगे। इतना आड़ा ना बैठा रहे थारी बाट में, थोड़ा सा टाइम खातर आया है, इसे टाइम पे सुन सको हो और इसे टाइम पे अपनी सारी मुसीबत खत्म कर सको हो। यू बेरा भेजा है उसने। देखो, वो जाने, थम जानो, सुनना हो तो सुन लियो, और नहीं तो फिर उस ताईं खबर देनी पड़ेगी, क्योंकि मर के तो उसे धोरे जाना है, और किते ठिकाना कोनी जाने का, और मरना जरूर पड़ेगा। जब मरां भी गे, जावां भी उसे धोरे गे, तो जांदे ए पूछेगा, अक मन्ने भेजे थे वे सुनाण खातर, थमने उनकी बात पर भरोसा क्यां कोनी करया, मेरी सुनी क्यां कोनी? फिर अपना सोच लियो के जवाब देना है, जै नहीं सुनो तो। ठीक है, बाकी ईब परमात्मा आ रहा है, जै मिलना हो तो मिला सकां, देखणा हो तो दिखा सकां हां, ठीक है? तो एक छोटा सा गीत सुनाऊं, फिर थारी छुट्टी कराएंगे लड़ाई मरते हुए।